जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आजकल हमर गांव में ज़्यादा बीमारी वाले समस्या ज़्यादा चलत हे, त आप मन ला ये बबा के तो शब्द कुछ बताही बीमारी के बारे में, कुछ के अहू चर्चा कहीं खेत खार गे तेकर बारे में। सब बदरा हे नहीं बबा? हावे सब रहन। हाँ, सब पूरा सफेद सफेद ना। हाँ, पंड़रा पंड़रा। हाँ, हाँ। ये सब बीमारी, एक से एक बीमारी आ जाथे, है ना? हाँ, दवा से तो कार निकलत हे। हाँ। चार घाव दवा खूटी सीधा सीधा आदमी हा हलाकान हो जाथे। हलाकान होके। हाँ। का बाबा, हमारो दे लइका हा कॉलेज जात हे, हाँ, जाए बर हाँ, अपन पढ़ेगा। हाँ, त महूँ तहन खेत डहान जाहूँ, का हाल चाल हे, बीमारी महूँ देखहूँ। हाँ। ए हमर कका, बासु कका के पान ठेला। हाँ, ये बैठे कका हा। एकर स्वरूप भाई भी बैठे, लिखन भाई हावे, ए कीर्ति हे, भाई कका। ए दे। संगवारी हो, आज निशा के कॉलेज के पेपर हावे, त वह पेपर दिलाए बर जावत हावे डोंगरगांव, 10 किलोमीटर जाथे वह हर दिन। त आज कइसे करही ते, शाम तक ले ओकर छुट्टी होथे, अपन दीदी घर रुकहूँ कहिके कहात हे। अउ मैं ह, चलो आप जात हो, मैं ह खेत जाए के हे, दू चार झन सन, सब संगवारी मन सन बैठे रहे हों, त कहात हे सब खेत मन में सब कीड़ा वीड़ा लग गे हे अइसे कहिके, त महूँ ह अपन खेत डहान जाहूँ, का बने खा खुआ के मैं ह देख लेथों का चीज हे ते। किरण ह खेत जाए बर एह खाए ला बैठ गे हावे, त महूँ ल दे खाए ला वो। त हम भांटा साग रांधे हावे, त मैं तो भांटा ल नी खामो, तबीयत ठीक असन नइ हे। अब मैं ह खाना उ खा लूहूँ, भात खा खुआ के संगवारी हो, अब मैं ह जहूँ खेत डहान, ते मोर निकल गे, देखूँ हमरो कितना बीमारी के शिकायत। मैं ह आप मन ला खेत डहान ला देखात हावों। किरण ह खा के तो सावा निकाले ला धर ले हावे दे। अब मैं ह बीमारी मन ला आप ला दिखात हूँ संगवारी हो। ए दे, अइसन बीमारी हावे। ए बाली में पूरा सफेदपन आ गे हे। अउ ए हमर पूरा गांव भर के में बीमारी ह आ गे हे संगवारी हो। ए सब चार जगह सब बइठबे उठबे त सब इही शिकायत के बारे में सब मन ह बताथे। खड़ी बदरा, खड़ी बदरा, अइसे कहिके। ये सब पूरा खड़ी बदरा आ गे हे। पूरा मोर खेत भर पूरा खड़ी बदरा के कारण संगवारी हो, पूरा एकदम देखो, सफेदे सफेद पूरा धान ह दिखत हावे। पूरा उहल पूरा मोर प्लाट भर पूरा सफेदे सफेद। अउ पिछले वीडियो में देखा रहे संगवारी हो कि मोर खेत में सब बड़ा कन ले बनिहार आ रहिस हे, तिहां के ले सब ये दे सावा मन ह सब छूटे हे, ते मन ह तो हावेच। बीमारी के संग संग में सावा मन ह तक परेशान कर दे हे, अउ निकल निकल के छूटे रहिस ते मन ह। हमर छत्तीसगढ़ में एक ठन कहावत हावे, खेती अपन सेती। इही ला कथे संगवारी हो, खेती अपन सेती। ऐसा सब मन, किसान भाई मन ह सब बहुत मेहनत करे हे, फिर भी सबके में ए खड़ीच बदरा के शिकायत बहुत ज़्यादा आहे। ए जाली के ए पार ह नरेंद्र भैया के खेत हरे, ओकरो में बड़ दिखत हे सफेद सफेद, सब चूस डरे हे कीड़ा मन ह। त अब चलो एती हमन जावत हन अब घर डहान। एकरो में पूरा खड़ीच बदरा मन हावे नरेंद्र भैया वाले खेत में। चला किरण, आमा के छाँव में बइठ ले कन, तहन टोरबे। अउ हमर खेत कर आमा पेड़ हावे, त आमा मन ह तो बने भी फरे हावे दे, बने दिखत हे आमा ह, बने जोत्था जोत्था फरे हावे। हो जही चटनी डाले के लइक। सावा मन ह बड़ दिखत, बनिहार लगा ले जइसने, एक झन टोरत हा बस। त बनिहार सन में दिन भर रहे लगही, कोन कमही घाम में? बहुत सही बात हरे। एमे का हे, तीर के खेती, जतिक जाना, ओतिक जहान कमा, नहीं ते घर जा। 1 घंटा अउ कमहूँ हो गे। ठीक हे। आमा के छाया में बइठे हावन त कतना मस्त ठंडा ठंडा लगत हे। पानी हावे का कनक हल्का, एकर पाए के मस्त बढ़िया ठंडा ठंडा हे एकर ह। ये आमा मन ला देखात हे संगवारी मन ला। के लींबू के फसल ह त के दे कइसनो होय बने हावे। ठीक हे लींबू ह। दू ठन कुम्हड़ा तक फरे हावे। एक कुम्हड़ा अउ ए दे कुम्हड़ा। अउ एक चीज ला आप मन ला एको बार अउ नहीं देखाहूँ संगवारी हो। हमर घर गोंदली तक कइसनो होए, एक कना खाए वाए बर एक गोंदली तक हो जाथे। ये गोंदली मन ह। त पेड़ कतना अच्छा हे, फूल लगे हे, तेकर ये मन ह बढ़िया दिखत हे। हमर घर कहीं ना कहीं हो जाथे, ज्यादा लेवे ला नहीं लगे। अनार के अभी फूल ह बड़ लाल लाल लगे हाबे, बढ़िया दिखत हे लाल लाल अनार के फूल। एक ठन ही फरे हाबे, तेला हमन ह एदे दरमी कथन, दरमी, हमर छत्तीसगढ़ी में दरमी कथन एला। ठीक सुंदर मोंगरा फूल मन ह फूले हाबे हे दे, कतक अच्छा लगत हे। मोर घर ऐसे सबे चीज हाबे संगवारी हो, भगवान के दे ले। धान के फसल ला देखथों त कीड़ा लग गे, बदरा हो गे कहिके दुखी लगथे, अउ कुम्हड़ा, केरा, लींबू मन फरे हे, त वो फसल बने हाबे कहिके सुखी लगथे। त संगवारी हो, आदमी के एहे में जिंदगी में कभी दुख अउ सुख आते रथे, वइसने मोर बर दुख अउ सुख आगे तइसने लगत हाबे। त एक में खुशी हाबे, एक में दुखी हाबे। त ठीक हे संगवारी हो, मैं ह वीडियो ल इही करा समाप्त करत हों। जे संगवारी मन ह मोर वीडियो ल सब्सक्राइब नी करे होही अउ लाइक नी करे होही, ते मन ह लाइक अउ सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो।